बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम मुअज़्ज़िज़ नाज़रीन, आप देख रहे हैं ओपीडिया यूट्यूब चैनल। ला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर व सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि व अस्तगफिरुल्लाह वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह अल-अव्वल वल-आखिर वल-ज़ाहिर वल-बातिन व बियदिहिल खैरु युह्यी व युमीत व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। ला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर व सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि व अस्तगफिरुल्लाह वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह अल-अव्वल वल-आखिर वल-ज़ाहिर वल-बातिन व बियदिहिल खैरु युह्यी व युमीत व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। ला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर व सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि व अस्तगफिरुल्लाह वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह अल-अव्वल वल-आखिर वल-ज़ाहिर वल-बातिन व बियदिहिल खैरु युह्यी व युमीत व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। ला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर व सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि व अस्तगफिरुल्लाह वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह अल-अव्वल वल-आखिर वल-ज़ाहिर वल-बातिन व बियदिहिल खैरु युह्यी व युमीत व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। ला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर व सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि व अस्तगफिरुल्लाह वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह अल-अव्वल वल-आखिर वल-ज़ाहिर वल-बातिन व बियदिहिल खैरु युह्यी व युमीत व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। ला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर व सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि व अस्तगफिरुल्लाह वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह अल-अव्वल वल-आखिर वल-ज़ाहिर
والظاهر والباطن وبيده الخير يحيي ويميت وهو على كل شيء قدير. لا إله إلا الله والله أكبر وسبحان الله وبحمده وأستغفر الله ولا حول ولا قوة إلا بالله الأول والآخر والظاهر والباطن وبيده الخير يحيي ويميت وهو على كل شيء قدير. لا إله إلا الله والله أكبر وسبحان الله وبحمده وأستغفر الله ولا حول ولا قوة إلا بالله الأول والآخر والظاهر والباطن وبيده الخير يحيي ويميت وهو على كل شيء قدير. لا إله إلا الله والله أكبر وسبحان الله وبحمده وأستغفر الله ولا حول ولا قوة إلا بالله الأول والآخر والظاهر والباطن وبيده الخير يحيي ويميت وهو على كل شيء قدير.